छत्तीसगढ़ के पावन धरती म गर्मी के महीना म 1 मई के आवत हावे। हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन बर का लेके आवत हव जी 1 मई के गर्मी के दिन म? अभी मैं ब्लड मंगाया। प्रेम रोग। ब्लड और कुछ सामान, प्रेम रोग फिल्म। जी संगवारी हो, आप मन तो जानत हव, एक तरफ अनिल सिन्हा जी हे, दूसरी तरफ शालिनी विश्वकर्मा, जे अपन मेहनत के दम म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के नाम ला रोशन करत हे, आप मन बर नवा नवा पिक्चर लात हे। सपोर्ट के कमी हे, जेला आज हमन गोठ बात करबो एक प्रेम रोग के इंटरव्यू में। सबो झन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, कैसे हो सर आप मन? एकदम मस्त भाई, और तोला देख के तो दिल खुश हो जाथे। जी शालिनी मैम, बड़ दिन बाद मुलाकात होइस हे आप मन से, हाल ही में लेकिन होए रहिस हे। हाँ, हाँ। श्याम टाकीज में। हाँ, होए रहिस हे, बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन ह एकदम दिल दिमाग जान सब में बसे हो, काबर तड़फड़ छत्तीसगढ़, ओला देखते ही नाम ल नहीं जानन, लेकिन एकर चैनल के नाम बिल्कुल याद रखना, तड़फड़ छत्तीसगढ़। जी। जी। गर्मी के महीना हे, काफी जोरदार छुट्टी के हे। जी। छत्तीसगढ़ के जनता मन ला बिरयानी तो पसंद बिल्कुल नहीं हे। दाल खिचड़ी खाने वाला आदमी, बोरे बासी खाने वाला आदमी, तो हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन बर 1 मई के जो फिल्म लेके आत हव, जो पूरा परिवार के साथ बैठ के देखही जनता मन, बताहू अपन फिल्म के बारे में, हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला नया कुछ देखे बर मिलही। बिल्कुल, ये फिल्म म एक अलग कॉन्सेप्ट म बने हे फिल्म। एक प्यार मोहब्बत के साथ साथ एक परिवार जब एक हो जाथे, तो का कुछ कर सकथे, वो हे ये फिल्म। और प्रेम मोर नाम हे फिल्म में, और ये ऊपर रोगी हे। तो प्रेम रोग फिल्म के नाम हे, और टाइटल में मत जाओ, टाइटल ये डिमांड करत रहिस हे ये टाइटल रखे के, काबर के एकर अलावा और कोई टाइटल नहीं जमत रहिस हे। और बहुत झन मन वही चीज बोलत रहिन हे। और जब मैं पहली बार टाइटल सुने, जैसे क्रांति पे फोन करिस कि पिक्चर हे प्रेम रोग, तो मैं, "अरे भैया, लव स्टोरी नहीं करों मैं," ऐसे करके। तो बोलिस कि पहले कहानी सुन ले, फिर बताना, ऐसे करके। तो जब कहानी सुने हों तो मोला कमाल के कहानी लगिस हे, बहुत शानदार कहानी हे। और मैं एक बार में हाँ कर देंव। और बेहतरीन फिल्म हे जी, एला मतलब मैं शब्दों में नहीं बयां कर सकूँ। और मोला लगथे कि जैसे ते जाबे ना, तो ते अकेला मत जाबे, पूरा अपन परिवार ला लेके जाबे, काबर कि ये बहुत टाइम के बाद, अभी तक मैं जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म देखे हूँ, बहुत टाइम के बाद एक अतना सुग्घर कहानी वाला, मैं मोर वजह से नहीं बोलत हूँ, ये कहानी की वजह से बोलत हूँ कि एक प्रॉपर फैमिली ड्रामा फिल्म नहीं आ रहिस हे अभी, बहुत टाइम के बाद ये फिल्म आत हे, तो मोला लगथे दर्शक मन ला पसंद आही। शालिनी मैम, एक चक्का में तो गाड़ी ह नहीं चले, हर फिल्म में दो चक्का रहिथे। बिना हीरो हीरोइन के तो पिक्चर अधूरा हो जाथे, बने नहीं सकते। बनबे नहीं करे। तो प्यार मोहब्बत ला तो छोड़ा, जे हा करथे सबके जीवन में, कोनो पाथे कोनो नहीं पाए, वो दूध भात हे। हमन आप मन के किरदार ला देखत हन, एक तरफ पोस्टर में आप मन के काफी अच्छा जो प्रेम हे, ओहा रोग लगात हे, लेकिन एक पोस्टर में दिखत हे इमोशन, जे हा हमन ला छत्तीसगढ़ के जनता मन जब देखे जाही सिनेमा हॉल में, तो कहीं ना कहीं बांध के रखही। बिल्कुल, बिल्कुल। और एक चीज और, वो पोस्टर के बारे में बतात हों, जो ऐसे उठा के हाथ रखे हो ना, वो सीन हे। अच्छा। मूवी के सीन के ही फोटो हे वो, एक्चुअल सीन के। ये भले बोल सकते हो ये पोस्टर हे, लेकिन वो प्रॉपर एक सीन हे मूवी में। कई बार मैं बोले भी हूँ मोर वीडियो में कि संगवारी हो, जो पोस्टर में दिखथे वो हा फिल्म के अंदर नहीं दिखाए, लेकिन ये दिखही। ये दिखही। ये एक्चुअल में हमर जब सीन चलत रहिस ना, वही जगह ये कैप्चर हो। हाँ, और अतना भारी भरकम शरीर ला उठाना पड़े। और देखो, एक होथे, अगर रोमांटिक वे में अगर उठाते हो तो एक सपोर्ट आथे हाथ में, हाथ में जी। अब बोला ऐसे उठाना है। और टेक लगना बार और टेक लगना है, कम से कम वो सात आठ है ना, ये फ्रेम, वो फ्रेम, तो वहाँ दे दे ऐसे, और एला धर के मैं रेंगत हूँ। मतलब बात कैसे है ना, एमे सिर्फ फोटो बस नहीं खिंचाना, हाँ। फोटो भी खिंचाना रहितिस तो उठा के, हाँ। दो तीन बार उठा के पकड़तिस, हाँ। लेकिन ये तो हमर सीन है ना। सीन है। तो कई बार मैं पड़े हूँ तो फिर और ये बेहोश है, वो में ऐसे पूरा पड़े हैं कि का होय, अभी तो मूवी में देखे पता चली। रोवा दो लागत। नहीं, नहीं, ये फैक्ट बात है, पब्लिक रोही, ये लिखित में ले लो आप मन मोर से, पब्लिक रोही मतलब रोही ये पिक्चर। जी। कंपटीशन के जमाना है, जहाँ पे लगातार हमर छत्तीसगढ़ में देखे बर मिलथे। जी। कहीं ना कहीं छत्तीसगढ़ के छालीवुड फिल्म इंडस्ट्री पर पूरा आरोप लग जाथे कि जब भी कोई सामाजिक मुद्दा म बात होथे तो छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री ह चुप काबर रहिथे? आप मन के दोनों झन के राय ला जानहूँ मैं, सर। देखो, हमन कलाकार और हमन ला, मैं सही बताता हूँ, जो अलग टाइप के चीज़ है जी, वोला आप कुछ भी बोल सकते हो और अब कुछ भी बोलबे तो ये मुद्दा बन जाथे। लेकिन हमर रोजी रोटी है कलाकारी और नेतागिरी अलग चीज होथे, कलाकारी अलग चीज होथे। अगर मोला नेतागिरी में जाना होही ना, मैं चार जन के सामने जाके बैठ जाहूँ, पार्टी बना लेबो। हाँ, बिल्कुल, वो कर लेबो। तो लेकिन हमर वो काम नहीं है। हमर वो, देखो, अभी अब हमर मूवी नहीं चलत है, तो हमन धरना दे देन, रोड में जाके चक्का जाम कर देन, का कर? अगर नहीं चलही तो वो ठीक है, पब्लिक नहीं करत है। यहाँ सरकार चुप बैठत है, जे तो पद में। हमन तो छोटे आदमी हन जी, हमन दू वक्त के रोजी रोटी कमा के, हमन 5000 रूम के किराया देना है, घर चलाना है, खाना खर्चा, 20-30 हजार रुपये कमात हन महीना के, तो अउ कहाँ ले लानबो पैसा अगर ये चीज में अगर घुस जाबो तो? तो वो चीज है। अब बहुत सारा चीज ऐसे होथे कि पर्सनल मुद्दा है। हाँ, हाँ। अब आपके साथ कुछ घटना होगे, हाँ, एकदम जब लगही मोला दिल से कि यार ठीक है, ये गलत होथे, तो फिर मैं भले जाऊँ। लेकिन यहाँ जबरन के कई बार छत्तीसगढ़ियावाद, तो ये वाद, ऐसे नहीं होय जी। और दोनों पक्ष ला आप ला देखे बर पड़थे, जी, जी। है ना? तो नेतागिरी अलग चीज है और कलाकारी अलग चीज है। मैं ये सोचता हूँ कि जैसे हमर एक पर्टिकुलर काम है, हमर जैसे पार्ट अउ एक होथे फुल टाइम पार्ट टाइम, ये हमर पार्ट टाइम काम नहीं, हमर फुल टाइम है। ना ये जॉब जाए, ना दुकान खोल के बैठे है, सही बात। ना मैं कोई पार्लर दुकान खोले हूँ, हमर ये फुल टाइम काम है। तो हमला ना ये भाजपा, कांग्रेस, समाजवादी पार्टी सब ला एक साथ लेके चलना पड़थे। सब हमर दीदी, दाई, बहिनी, भैया हरे, सब ला प्रणाम करथन अउ सब ला बुलाथन, न्योता देथन, न्योता पठोथन कि आप मन आओ, हमर पिक्चर देखो। तो हमन ना ऐसे गुट में बंटना नहीं चाहन। हमर यही रूल अउ यही नियम है, गुट में एकर सेती नहीं बंटना चाहन, काबर कि कोई भी मुद्दा ला लेके अगर बोलबो ना, तो का है, नजरिया चेंज हो जाथे आदमी के। समझत हो ना बात? ए भाजपा है ते कांग्रेस अउ चार झन अउ रही समाजवादी पार्टी, तब मैं तोर पक्ष में बोलहूँ ना, तो का ये तीन झन मोर से कटही। मैं एक्चुअल जो मोर फीलिंग है मोर अंदर के, मैं वही बोलना चाहत हूँ। तो का है, हमन ला ना सब ला लेके चलना रहिथे। काबर भाई, हमन तो आर्टिस्ट हन, हमन ला हिट कोन करथे, हमन ला स्टार कोन बनाथे? जनता। जनता। तो जनता तो हमर भगवान होथे ना। जनता के बीच में हमन आके विपक्षी बात करबो ना, तो हमर लिए बेकार है। एकर वजह से ना कहीं कहीं बोलना चाहते हुए भी हमन ना नहीं बोल नहीं बोल पाए। जी। ये शायद तक आप मन मजबूरी भी बोल सकते हो। मजबूरी भी बोल सकते हो। और कई बार लगथे कि कुछ कुछ चीज ला बोलना चाहिए, तो बोले के कोशिश भी करथन, लेकिन एकदम क्लियरिटी, एकदम मुद्दा लेके या पर्टिकुलर वो इंसान के ऊपर फोकस करके बोलना, हमन ला ऐसा लगथे कि ये सही नहीं है। अभी इतना बड़े भी नहीं बने हैं, जैसे मैं बतात हूँ, कुछ समय पहली, ये अभी 1-1.5 साल पहली की बात है कि मोला फोन आए रहिसे कि प्रचार प्रसार में जाना है, मतलब भाजपा में जाना है, कांग्रेस में। मैं अतकी बोले हूँ, कोई सीनियर पर्सन रहिसे, नाम नहीं लूँ मैं, बोलिस, मैं बोला, "सर, मैं अभी अतका बड़े नहीं हों कि मैं अभी प्रचार प्रसार में नहीं बंटूँ दादा, पहली तो गारी खाहूँ जाके," मैं बोले। तो अभी ठीक है, अभी इसने रहन दो, धीरे से जब मैं बड़े होत जाहूँ, धीरे से काम करत जाहूँ, आगे बढ़त जाहूँ, तब फिर वो सब चीज में आहूँ मैं। ठीक। जी। तो ये रहिसे कलाकार मन के बात, अब तड़फड़ के भी बात ला आप मन थोड़ा सुन लव। जी। राजनीति के माध्यम से छत्तीसगढ़ सरकार ह अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ात हे। छत्तीसगढ़ के कलाकार मन अपन मेहनत के दम म दू पैसा लगा के छत्तीसगढ़ के इंडस्ट्री ला बचाए हे, सिनेमा ला, संस्कृति ला आगे बढ़ात हे। तो ये मुद्दा ह अलग-अलग रहिथे। छत्तीसगढ़ के कलाकार मन गोठियाथे, बतराथे, अपन सिनेमा म वो चीज ला दिखाथे, लेकिन आप मन जाबे नहीं करो तो कहाँ ले देखो भाई? कहाँ ले देखो? सही बात। अब बोल देथव लव स्टोरी पिक्चर है कहिके। अभी देखो, एक दो अभी नहीं दिखा इसका वीडियो, है ना? तो अब मूवी तो कोई देखे नहीं। हाँ। और लिखत हे ओकर बारे में निगेटिव कि ए दे फिर लव स्टोरी। अरे भैया, आप, मैं अंदर का पहने हूँ कैसे जानहूँ आप, है कि नहीं? या मोर अंदर दिमाग में का चलत हे कैसे जानहूँ, जब तक मैं ओला बताहूँ नहीं, आप मन देखो नहीं। आंखों देखा ला यकीन करो कभी भी। पीठ पीछे वाला बात ला यकीन नहीं करना चाहिए, या मनगढ़ंत कहानी ला कभी भी यकीन नहीं करना चाहिए, वो हमेशा भ्रम में रखथे। और मोला लगथे कि आप, हाँ, आओ देखो, ओकर देखे के बाद आप बोल के दिखाओ कि ये फिल्म लव स्टोरी। नहीं, अउ ना तोहू ल भी बोलत हूँ, ते तो आबेच देखे बर। ओ, हाँ, वो देखबे, ओकर बाद इंटरव्यू लेबे कि ये का फिल्म हे। हाँ, तो हमन बिना देखे वही दिन ना हमन आपसे सवाल भी करबो। हाँ, बिल्कुल। आपसे सवाल करबो। हाँ, ऐसे सवाल करबो। आप तो अब पूछत हो अभी, फिर वहाँ भी पूछहू, हमू ल पूछहू, पब्लिक ला भी पूछहू, तन आपो ल पूछबो कि आप ला देखो त का लगिस? लव स्टोरी लगिस कि पारिवारिक फैमिली ड्रामा लगिस? बिल्कुल, बिल्कुल। हमर रिव्यू के तो हमर जनता मन ला इंतजार रहिथे। जी, जी, जी। 18 दिन के काफी मेहनत हे आप मन के फिल्म में। 12 तारीख के सुनाई मा सूत्रों के अनुसार खबर हमन ला मिले हे, पहला गाना रिलीज होथे। हाँ। कौन से चैनल में सर? चैनल अनिल सिन्हा करके चैनल है यूट्यूब में। आप ही मन के चैनल है। हाँ, अब यहाँ का है यार, हमन मिलजुल के फिल्म में काम करे हन, बनाए हन, है ना? और क्रांति भैया, संजय भैया बहुत मेहनत करे, और मेहनत के फल ला ना बाकी मन खाबो कहत रहिन हे, पका पुकाए ला। अच्छा। तो बेचारा मन अब पेड़ लगाए हे, पेड़ लगाए के बाद ओम फल आ गे। तो भाई, एक वो होना चाहिए कि हाँ, मतलब डायरेक्ट कथे नहीं, आधा तुम्हर आधा हमर, तो वो गलत है। तो फिर भैया मन बोलिस कि तोर चैनल है, तोरो में डाल दे। जैसे दस्तावेज मूवी के गाना मोर चैनल में डाले रहिसे, 10 मिलियन ओमा व्यू है। तो फिर जब हे प्लेटफॉर्म खुद के घरे में, त का मतलब दूसरा कना जाके बांटे के? जी। शालिनी मैम, अपन फैंस मन ला लेके का मैसेज देना चाहू? मैसेज, निवेदन करना चाहत हूँ। मैसेज तो नहीं देंव, निवेदन मैं थोड़ा सा लंबा बोलहूँ। हाँ। लंबा इसलिए बोला। फैंस के मामला है। हाँ, फैंस का मामला है ना। जितना भी हमर छत्तीसगढ़ी, अभी तो हमर मूवी आने वाला है 1 मई को, एकर से पहली भी मूवी आत रहिसे, अउ एकर बाद भी मूवी आही। रही बात हमर दोनों के, हमर दोनों के तो आतेच हे, अउ दूसरा मन के आही। तो मैं बस आप मन के वीडियो के माध्यम से ये बोलना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री धीरे से ग्रोथ करे के चालू होत हे, धीरे धीरे ग्रोथ होत हे। तो ये ग्रोथ होए बर आप मन के सपोर्ट के जरूरत हे। जितना भी छत्तीसगढ़ी, जैसे आप मन बॉलीवुड, हॉलीवुड जाके टॉकीज में देखथव, ओतकीच पैसा दे के देखथव, वैसे ओतकीच पैसा लगा के हमरो छत्तीसगढ़ी मूवी मन ला देखे करो। तुंहरे गांव के, तुंहरे आसपास के गांव शहर के लोग लइका हरन, लोकल छत्तीसगढ़िया हरन और छत्तीसगढ़ी मूवी बनाथन। तो बिल्कुल आप मन सपोर्ट करो, हमर गाना मन ला सपोर्ट करथो, वैसने हमर पिक्चर मन ला सपोर्ट करो। आप मन सपोर्ट करहू तो हमन ला हिम्मत मिलही कि हमन अउ आगे बढ़ के काम करन अउ नया तरीका से करन। काबर कि एक प्रोड्यूसर, एक डायरेक्टर और एक राइटर अपन पसीना छूट जाथे, रात भर जागे नहीं, सोए नहीं, एक प्रोजेक्ट तैयार करे बर, एक पिक्चर बनाए बर। भले वो 2 घंटा के पिक्चर रहिथे, हाँ। लेकिन वो 2 घंटा के पिक्चर के लिए ना इतना हालत खराब होय रहिथे आदमी के, जे पैसा लगाथे ओकर अतना पैसा डूबथे, जो डायरेक्टर है ओकर अतका दिमाग खराब, और जो राइटर जो लिखे है, सबसे बड़े तो राइटर होथे मोर नजर में, काबर कि वो स्टोरी तैयार करत हे, तो बहुत मेहनत रहिथे, बहुत हद पार वाला मेहनत रहिथे। तो बिल्कुल आप मन से मैं यही बोलना चाहत हूँ कि थोड़ा सा 2 घंटा समय लेके आप मन आके पिक्चर ला देखे करो और सपोर्ट करे करो। आप मन के सपोर्ट बहुत ज़्यादा जरूरी है हमन मन बर। जी। अनिल सिन्हा सर, अभी हाल ही में मैं दो सिनेमा हॉल में रिव्यू करे हूँ। एक जगह टिकट लेके पिक्चर देखे जाथे, वो भी छत्तीसगढ़ी पिक्चर है। एक जगह हाउसफुल चलत हे, फ्री टिकट। शालिनी मैम, आप मन के भी पिक्चर लगे हे, जीतू के दुल्हनिया, वहाँ पे हमन देखे हन। तो मोला लगथे छत्तीसगढ़ में पिक्चर देखने वाला के भी कमी नहीं है। छत्तीसगढ़ के ऑडियंस मन सिनेमा हॉल ला भर के ये साबित कर दे हे कि छत्तीसगढ़ी फिल्म के कंटेंट में दम होना चाहिए, पिक्चर देखे हुए के कमी नहीं है। आप मन काय राय हे, एकर ला बताओ। बिल्कुल, आप बाकी फिल्म मन ला देखो, अगर यहाँ कोई छत्तीसगढ़ी फिल्म 20 करोड़, 25 करोड़ के बिजनेस करत हे, मतलब देखइया के तो कमी है ही नहीं। हमन वहाँ तक फुलफिल नहीं कर पाथन, ये बोल सकत हन। या हमर सोच नहीं जा पात। हाँ, ये बोल सकत हन, या वहाँ तक मैसेज नहीं जा पात। और मोला लगथे वाकई में कंटेंट में दम होना चाहिए। अगर आपकी कहानी में दम है ना, तो लोग खोज के आपके पिक्चर ला देखे बर आही। और ये फिल्म ऐसे हे, मोला काबर लगत हे, काबर कि एकर कहानी हीरो है ये फिल्म के, मतलब मेन है कहानी, हमन बस किरदार हन ये बोल सकत हन। और ये फिल्म से दिल से जुड़े हन और हर एक चीज़ में, मैं पोस्टर जहाँ बनत हे वहाँ सुबह शाम तक हमन बैठे रहथन, क्रांति भैया के साथ जात हन और एडिट होथे वहाँ जात हो। आप यहाँ के कोई आर्टिस्ट ला नहीं देखो कि ये पोस्ट प्रोडक्शन में बैठे। क्रांति भैया से जब सवाल भी करूँ, पूछ लूँ, ये पोस्टर बने हे, वो पोस्टर बने हे, और कोई भी पोस्टर बनत हे, या एडिटिंग में जात हन, या काकरो कना हमन डील करे बर जात हन गाना के, तो हर जगह में जात हन, हर जगह में जात हूँ। काबर ये फिल्म मोर दिल के बहुत करीब हो गए है, जब से मैं फिल्म ला अउ देखे दोबारा, दोबारा देखे हूँ एडिट होए के बाद, मतलब शूटिंग के टाइम तो पता रहथे कि ठीक है, वही फिल्म है, लेकिन जब वहाँ बिना बैकग्राउंड के इमोशन आप ला देखे बर मिली, बिना बैकग्राउंड के इमोशन दिखत हे। तो सोचो, बैकग्राउंड म्यूजिक जब डल जाही ओमा तो कतना हे। तो ये फिल्म बहुत खास हे और मोला लगथे कि हर वो इंसान अपन आप से रिलेट करही ये फिल्म ला देख के कि अरे यार, ये तो हमर आप बीती कहानी, ये हमर परिवार के कहानी हे या आस पड़ोस के कहानी हे और वैसने ही कहानी हे। तो एमा कॉमेडी बर हमन, अमन सागर हे, भूमि हे, वो मन भी कॉमेडी करत हे। हमर जॉनर हे कॉमेडी हे, तो थोड़ा बहुत कॉमेडी हम मन करें। एकर सीरियस कैरेक्टर हे अलग टाइप के, तो ये फिल्म में सीरियस, कॉमेडी, ड्रामा, इमोशन, हर वो चीज हे जो एक ऑडियंस एक पिक्चर में देखना चाहे। जी, एक लाइन में बोले जाए तो मोर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन जब सिनेमा हॉल में आही तो ओमन के पैसा वसूल होही कि नहीं होही? होही। एकदम। होही, पक्का होही, पक्का होही। मोला लगथे कि जैसे हमन कहाँ तो जा रहे हो तो हमला 100-50 ओमन धरा दिही। तो ये रहिस हे संगवारी हो गोठ बात, 1 मई के आप मन के नजदीकी सिनेमा घर में आने वाला हे। लगातार आप मन ला अपडेट देते जाबो। चैनल में नया हा संगवारी हो तो तड़फड़ के चैनल ला भैया हो काय करही गा? सब्सक्राइब। सब्सक्राइब कर दे और लाइक, कमेंट, शेयर कर दे। और आपके दर्शक मन से मैं ये कहना चाहता हूँ कि लास्ट टाइम आप मन पूरा परिवार सन कब मूवी देखे ल गे रहे हो? तो याद नहीं होही ना। तो ये दरी 1 मई के एक मई होना है पूरा परिवार के संग। ओ दे, एक मई होबो कहा। मिलबो सर आप मन ला बहुत जल्दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।